ओड़िया समुदाय के लोगन मन बर होइस नुआखाई के आयोजन। विधायक पुरंदर मिश्रा ह बताइन एखर सांस्कृतिक महत्व। छत्तीसगढ़ में रहने वाला ओड़िया समुदाय के लोगन मन बर आज नुआखाई के विशेष कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए मौका में विधायक पुरंदर मिश्रा ह किहिन कि नुआखाई उड़ीसा के प्रमुख लोक पर्व हे। ए लोक तिहार में लोगन मन एक दूसर के घर जाथें, पूजा करे के बाद प्रसाद ल बांटथें अउ ओखर से भाईचारा ल बढ़ाथें। छत्तीसगढ़ के भी गरियाबंद, महासमुंद, रायगढ़, जशपुर, धमतरी समेत अलग-अलग जिला में उड़िया समुदाय के लोगन मन लाखों के संख्या में कतकोन बछर से निवास करत हें। नुआखाई के तिहार भादो महीना के शुक्ल पंचमी के दिन मनाए जाथे। नुआखाई के मतलब हे नवा खाना खाना, यानी कि नवा फसल आए के खुशियाली में ये तिहार ला मनाए जाथे। नवाखाई का पर्व है उड़ीसा का और छत्तीसगढ़ का मिला जुला त्योहार है। पहले लोग कभी भी नवा खाते थे, दशहरा में, दिवाली में, ऋषि पंचमी में, सप्तमी में, नवमी में। उड़ीसा सरकार ने निर्णय लिया कि नवाखाई एक ही दिन, ऋषि पंचमी के दिन मनाया जाए, गणेश चतुर्थी के दूसरे दिन मनाया जाए, ताकि सब में एकरूपता रहेगा। और एक दिन वहाँ उड़ीसा में छुट्टी घोषित कर दी। आज वहाँ भी नवाखाई कर रहे हैं। आज चूंकि छुट्टी है, इसलिए उड़ीसा में कल छुट्टी रखे हैं सोमवार के दिन। उनकर कहना रहिसे कि छत्तीसगढ़ में रहने वाला उड़िया समुदाय के लोगन मन नुआखाई के तिहार ल जब मनाथे, तो ओमे छत्तीसगढ़ के लोगन मन ल घलो शामिलात करत चलथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।